है ना कसम जा तनी चौरा बेच के और शैम्पू की कुछ दे दो, बड़ी जोर के भूख लगा 10 दिन से कुछ नहीं खाइले। अरे हो बुची जी ऐसन बाऊ माने तार घर परिवार नहीं खे कोई नहीं के हमार माई मर गइल, बाबू मर गइल। चाचा उचा भौजाई नहीं खे घर से के दे देले बाबू। ये भगवान घोर कलयुग आगुल बतावा है समय की हमर बस एगो चाची रहले ओ घर से खा दे देली कोतरे माई मरल त ये बुची पढ़ल लिखल बहु काम धंधा कर तू कहीं बताओ कंपनी आजकल नया नया खुलल बैसन नहीं की पढ़ल लिखल माई आज पढ़ रही है। जाय दरो ना तो खाई खाना हां भूख लागल बा। अच्छा ठीक बा चलो लाई तारे के दे तनी का हम तो बाद में ठीक है अरे पागल हो ठीक बा जा जी एने मिल जाई ना। हां मिल जा सही में बताओ तुम सोच बहुत नहीं बैठे कर ले पूछ रहा बड़ा भगवान हमरे जा तो जगह कोई ना होला ना तो भगवान होलन जनल हो जा ठीक बताओ है दादा बताओ है कुमार का चलाई के बिया भीख मांगती है कोई कहेला कि गरीबी का कहाला ई गलत आदमी से न कोई सीखी आई बताओ जे निकलले बाबा के भगवान कहीं जगह ना दे कोई बाटे हो तनी कुछ दे दा जा कोई बाटे दादी कुछ दे दा 10 दिन से खाना नहीं की खोइले। रोई मत बुची जी जाता नहीं ठीक बन जाए। देखो बेचारी का आज दिन खराब बा तब ना बेचारी भीख मांगता नहीं ज्यादा हम कहाँ कर सकते। अरे बुचिया अरे हमारे ढेर मच्छर हो गल बा संगले में तनी कनिया दीदी अभी तनी फोन लगाओ तो वीडियो कॉल ढेर दिन हो गल बा बती आइला वो जलेने से फोन ना चाची करना हो ए भौजी ए चाची जो लागत तन मेरे कुछ दे दो। का दे दियो का भइल बा तारन जानी के दुख सुख का परल बा कुछ के आइल बा भीख मांगे दूरे रह तनी साथ के कना तो बुझाता करे जब पे चललो ए अरे का भइल बा बुझाता की अब बस तन मेरे कुछ हमके दे दा वो घर दुआर नहीं के केहू नहीं तारा जैसन भीख मांगे वाली नु हम ढेर देखले बानी कि नाटक को कया आया मांग आ बॉयफ्रेंड के रिचार्ज करवा दे बेली सन बेच के चाउ कहूं हमार कोई नहीं के चाची हम लोग खुद दुनिया में अकेले पैदा भइल बानी। अच्छा हां ठीक है बा मांग लिया दोसरा घरे हमारे घरे नहीं के हमार मरद हाड़ पहाड़ कमा के लेवत हम सब कोई के भीख दे दे लुटैले चली का काहे मौगी बस मी तरब कहां से बोला तारू दे दे अच्छा बड़ी तहरा मोह लागल बा लिया के काहे ने सब अपने जाके घरवा रख ले नहीं तो खालिए नु बा बियाह करा दे देख बता दे हिया नहीं थे देख तो बेचारी के काहे तना बोलता नहीं जी बड़ी फाइल बौसा सब मेली ना देबे वाली कहता ना थनी मनी खैला लुटा जा दोसरा घरे ले जाओ ए जाओ जा द्वार पे दोसरा घरे रुआ ना ना ई लड़की के बेचारी बिया कहां तारू अपन लड़के के तो देल ही बारू मोबाइल तो तार का नाम का बा आई हम लइके लइके बतियावल लिया हां बतिया बतिया के तोहरा के खूब सुन ले बनी तोहरा के तो कहते रहन जे खलन वाले धराइलु कहां से लाना भगवान जोकरा आगे उतार दे। अच्छा भगवान तारे एथु में बसेलन खोड़ी में ना जे तार भगवान सुनेलन चले गन जे नहीं हां दिन दिहाड़े उल्ले तू उठारी हां सबका काहे लड़त नहीं जरा गल हमें के तो भगवान खुद ऐसे जा कर देले बाबा। दो बुच्ची मत रो जा अपना घरे दुआरे ठीक बा घरे खाने देख चाची भतीजे जो भी बात कुछ को अपने वो सही मिल बांट के रहा नहीं के करे वाला नहीं आ काट कर लई के बहुत से हो गल त भगवान हमारे ते सरकार न्याय करो। नहीं बाबू नहीं खा कोई नहीं थे जाए जाए बताओ ये बताओ तू ऐसे ही दुश्मन के आदमी ना इस धागा में आज रे बेचारी के आजकल दिन बिगड़ल बा तब ना ऐसे आज हम भिक्षा देवे मगर चलो दूसरा के का बताओ झगड़ा नहीं नंबर 1